कमरिया से पातर बाला हम और दूसरे तीसरे खाली तरह मिले के मन करला मिलबे ना चंपा ए चंपो का हरे बकरी लेके ना चलबे का आओ तनी रखो बोलावत ये जातनी ए चंपो हां ठीक हम रखो तनी गरियावत तू आय आवत तनी आगे लेके बकरी लेके खाता ही नहीं तो का करी तो बुझेबे ना कला बकरी कब चरी हो स का बुझाले ना इतना बजाता थी वाला देखत कितना घाम भइल बा बहिन हां तो घाम होई तो बकरी ना चरावली रे चल तोरे के तो जोत रे बेरा है चल हम ना ये क्या ना हरामी हो ना रुको ना नहीं अपनी माई के जाता रुका भाग भाग घर में और जाले चल ना रे चल हई देखा तरू एगो प्रिंसवा के बोक हमरी बकरी के एकदम परेशान क के रख देले बाटे हमर बकरी गाभी ना बिया तन को समझ नहीं खे गोभी ना बिया हां को महीना करे शायद ना हुआ चलता एकरा हिसाब से तो तोर बड़ा हमा लागल होई भगठिया ते नाही चल बकरी डर चल चल अच्छा है बैठे के चल के तब तक काटे तना सा ये तो ना बियाल बाड़ी रे करे है का ना ढिलवा के माई पकड़ा के दिया हम कोई हमरा कतड़े ना बा है पूरा भतर काटी यहां से वाला खेत चला देले बड़ी सो अबे कहला गए से हमार ना ए भतर काटी के बुझात नहीं खे कि एमे पूंजी लागल बा खाद लागल बिया लागल कोनो बोल दिया का रे अरे देख बकरिया पढ़ल लिखे नु जहिया पा दे खेतम न त हमारा बकरियो बिया दे ए हलो बिया दे हलो बैठ के बटल का सी कटलो भतर काटो छिनर रंडो के बेटी लो ए हने तक मुकगरा गरिया तड़ो ओइ बेरा से है जब बैठ के बकरी चराते जे के मस्ती कर देन तारा लौकत नहीं खे मैं तो सार्वजनिक गरिया रहा हूं जी तुम लोग काहे भगा रहे हैं काहे भगा रहे हैं सार्वजनिक सुना है तुमको हिंदी बोलना आएगा कि बोलोगे हिंदी तुमको बोलना आएगा कि बोलोगे अरे भतर काटी पानी के पढ़ा लिखा लग देख ले हम लेके नहीं पढ़े ले पीजी कहले दिया पीजी चूल्हे चौका कर तहनी के घूम घूम के लौंडा पटाओ तो सब मरा होता है सब तहनी के कौन बात करे पूरा गांव जाना तो माला सती सावित्री भी भतर काटल तू नहीं सती सावित्री भी है देती बालू सो अब लड़े चलिए तो सारी माई बाप बड़ी माई बाप ऐसे गले बारे भतर काटी भाई हटा देख के अरे बाबा के लड़े जाई रे भगत के संते नहीं माई से लड़े के माई रे तो के लगे पकड़ के ए चला भैंस भागल घेर जल्दी ए लान घेर अपन तो मन देखन खड़ा रहलो अरे तो का हो जाई साला तोर हो तो कबो कबो घेर देले ते घरे चल जाले तो तो घरे जाल तो उड़काव जा हम नहीं उड़काव जा साला इतना स्मार्ट दिखाई दे रहे हैं भाई सुरकार वाले लोग रहे हैं सरऊ स्मार्ट चरावे के भैंस बने के स्मार्ट जाए सर अच्छा सुन ये भैंस कौने के है बगल में माई जो बगेलो के माई के हां तो तो हराम खोर है ये अरे तो रोज ओकर ये आदत बा काले बड़ी माई से झगड़ा कइले रहे पे छोड़े कर बोय छो के चलो ना जा बैठो। बिलाई तो खुदे के पता चल जाए चलाओ बैठो ए सुन न रे हां सुरतिया ले आइल बड़े बे सुरती नहीं के गुल बा गुल हां मार सारे गुल खा ले इंतजार तड़े का होला हां रात भर खड़ा ना होला अरे मतलब गोड़वा हाथवा चिंगुरा जाला सारे हां ये चंपा देखबे हो दोनों के पटा ली जो पटा ले ना मुंह देखे लायक ना गान मारे लायक जो पटा ले सही कतड़े हो धोती वाला बुझात जंगल से बजा के आइल बा ओकरा के जोड़ना ओके देख तड़े अंधारा के बुझाता अबे आंख बनवा के आइलो दोनों बनरे नहीं लागत न सर चरावे के आइल बड़ सन भैंस ए जमाना में कोनो लइका भैंस चराव कर स भैया हो दो माल माल बकरी चरावाइल वाली फिर हो बड़ा स्मार्ट लागत है ये कही को तो बिया रे बैग वाला चश्मा लगा के देखो ना ये सारी तो दुख बाड़ी सरे माले सुनो बड़ा स्मार्ट लागत है पता अरे ऐसा ना होके कि गोइले पे पता चले कौन बूढ़ पुरानिया होके पता तू ओए हो हां का करे जा कहल बा अरे भोसड़ी वाला कुल त नहीं केकरा करे जा कहत रे कौन तोरा कौन है
का ना ना तो हम लोग के कुछ ना करने जा ये सबरी के भैंसिया के नाम है एकरी भैंस के नाम करे जा और हमारी भैंस के नाम सोना दिलवा ले गइल पियर की फराक वाली अरे कच कच मारो तुलिया पियर फराक वाली तनी है डांटवा देबे उन्होंने के मुंह हो रे डर के गुड़िया रे निकाल दी। अरे भगठिया छोड़ तोरा से मोट उकुल की लगा बाबा का रे डांटा अरे बाप हमनी के लाठी के जब बुझ जाई पावर ओकर मोबाइल में ढोली 5G टावर और देखा तने लठिया मार दम बकरिया के बिया जाई पठी सुन लाठी के पावर जाओ तोरा भाड़ में आउ ए 5G टावरवा उखाड़ के डाल देम तोहनी के गाड़ में मुंह तब पियानु तू नाही लाठी के पावर देखावत न ये लाठी देखले बना दूर के मारे बाप रे मारे जाना बोल भाई आ पियर की पियर के भाई तो भेजा दिया भाई ऐसे प्यार हो गइल बा हमके प्यार प्यार तो काहे से खिलवाड़ करनी हम हां भाई ये जान ले खून बह जाए अगर ऊपर हाथ लगा से भाई बे खून बहा दे। हम तो पसेना खूने क दे हां तो मारो मार मारो तो ते मरवाओ मरवाओ मरवाइयो हां मरवाओ अरे